जी गुज़िरियल हफ़्ते ढोरनारे थाने की हद में जवाबदार हयात पठान पारां हालेपोटे बिरादरी के कुछ माण्हुनि ते तशद्दुद करे ऐं उन्हनि सां जेको सो ग़लत बर्ताव कयो हो, जंहिंजो ढोरनारे थाने ते केस पिणु दाख़िल कयो आहे। पर ढोरनारे पुलिस उन जवाबदार खे अञा ताईं गिरफ़्तार न कयो आहे, जंहिंजे ख़िलाफ़ अॼु उमरकोट प्रेस क्लब अॻियां अलावारे चौक ते सियासी समाजी जेके माण्हू आहिनि उन्हनि पारां एहतजाज मुज़ाहिरो कयो पियो वञे ऐं इन सख़्तु नारेबाज़ी कई पई वञे। हिन मुज़ाहिरीन जो कहिड़ो मुतालबो आहे, अचो त हिन सां ॻाल्हि ॿोल कयूं था। असांजो इन मुज़ाहिरे जो मक़सदु आहे, हिकु धारिया सिंध धरती ते नामंज़ूर, ॿियो हयात पठान जेको 7 ॾींहं गुज़री चुका आहिनि इन हालेपोटा बिरादरी सां दिलबर हालेपोटे सां नाइंसाफ़ी कई, जेको 7 ॾींहंनि जो केस दाख़िल आहे, पर अञा जवाबदार ढोरनारे एस जो लिगारी साहब उनखे गिरफ़्तार न आहे कयो। हिकिड़ो घर आहे पठाणनि जो विच में वेठो आहे, त उहो बिल्डिंग ठाही वेठो आहे, पर हेठां सभु कचा घर आहिनि, तो ये बदमाशी लगाए वेठा आहिनि छोकिरा पठान। ॾींहुं राति वीडियो बंदा आहिनि, तस्वीरूं नियाणियुनि जूं कढंदा आहिनि, त हिननि खे चयो भाई इहो बदमाशी बंदि कयो, असां इहा असल खाते वेठा आहियूं ऐं इहो तरीक़ो सही न आहे। तॾहिं उहो पिस्टल ऐं हथियारनि जे ज़ोर ते हमिलो कयो हिननि ते। असां इहो सम्झूं था पुलिस जी या नाकामी आहे, जेको ॿारियूं पठान को धारियूं सिंध में आयल आहे ऐं सिंधी माण्हुनि खे तंग करे थो, डबल स्टोरी घर ठाहे हुननि जे ॿारनि बचनि में नज़र विझे थो, पोइ बि अञा असांजो SHO जेको आहे ख़ामोश वेठो आहे। असां SSP उमरकोट खां इहो मुतालबो कयूं था जल्द में जल्द इन पठान खे गिरफ़्तार कयो वञे। तव्हां हिन धरणे में जेके शरीक मुज़ाहिरीन हुआ उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿोलियूं तव्हां ॿुधो,